जादूगरनी हमारा बच्चा के अपना बस में कैले बिया। हमारा बच्चा के बचाई करे जादू से बाबा। ओम क्रीम क्रीम चामुंडाय नमः। ओम क्रीम क्रीम चामुंडाय नमः। तू के बाड़े? ये बच्चा के काहे परेशान करत बाड़े तू? बाबा हम काहे परेशान करम इनके, ये हमार पति बाड़न बाबा। पति? कैसन बात करता रे बाबा? वो 12 साल का बच्चा तुम्हार पति कैसे हो सकेला? हा? हम सच कह रहल बानी, हम कोनो जादू टोना नहीं की जानत और नहीं हम इनकरा ऊपर कोनो जादू टोना कैले बानी। ये हमार पति बाड़न, इनकर पुनर्जन्म भइल बा। पुनर्जन्म? अद्भुत। वेद पुराण में पुनर्जन्म के कई कहानियां सुनने वाली। 1000 साल में ऐसा चमत्कार एक बार होकेला। एकरा इलाज हमरे पास नहीं खेबा। तो का पुनर्जन्म सच में होला? का पुनर्जन्म का उपाय तंत्र विद्या में भी ना? का तांत्रिक भी एक हल ना निकाल सके ने? का सच में पुनर्जन्म होला?